ताल के जल को जंगली जीवों से रखाते रखाते लगभग 12 साल पूरे होने वाले हैं। बस आधा पहर ही बाकी है। जल हिलने की आवाज आ रही है। किस जंगली जीव ने मेरे 12 साल की तपस्या को खंडित कर दिया है? राजा दशरथ की तपस्या को भंग करने वाले जंगली जीव, शब्दभेदी बाण से तेरा काम तमाम करता हूं। हे राम! हाय राम, कोई मानस मती मेरे शब्दभेदी बाण से मारा गया। हे राम, हे राम। मेरे शब्दभेदी बाण से जख्मी होने वाले, कौन हो तुम? हाय, हाय, हाय। बोलो, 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 कौन हो तुम? मैं कौन हूं? मैं श्रवण। कौन? श्रवण? ऋषि उद्दालक और चंद्रवती दोनों अंधे माता पिता का एक सहारा, मैं अभागी श्रवण। ऋषि उद्दालक मुनि व चंद्रवती, अंधे माता पिता? मेरे अंधे माता पिता ने अयोध्या का नाम सुनते ही बताया था कि ये राजा दशरथ की अयोध्या नगरी है। और मुझे ये भी बताया था कि राजा दशरथ मेरी माँ के सगे भाई हैं, जो रिश्ते में मेरे खास मामा लगते हैं। हे परमात्मा, ये मुझसे क्या हो गया? आज मेरे हाथों से बड़ा अनर्थ हो गया परमात्मा, बड़ा अनर्थ हो गया परमात्मा। किसने मारा तीर, कौन तू सै बेदराद शिकारी? दशरथ के ही हाथां श्रवण हो गई गलती भारी। ओ। मेरा किसने मारा धोक।